ਉਸ ਦੇ ਸਵਾਰਥ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਸਾਨੂੰ ਪਿੰਡ ਨੇ ਬੇਲ ਕੀਤੀ ਸੀ ਉਸ ਨੂੰ ਕੁਰਬਾਨ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਪੂਰੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਅੱਜ ਜਿਹੜਾ ਨੰਗਾ ਨਾ ੱੱਕਾ ਜਾ ਪਉਂਦਾ ਸੈਂਕੜੇ ਥਾਈ ਲੋਕ ਪੰਜਾਬ ਦੇ ਘਰਾਂ ਤੋਂ ਰੇਲ ਦੇ ਪਾਟੜੀਆਂ ਤੇ ਆਏ ਨੇ 12 ਤੋਂ 3 ਵਜੇ ਤੱਕ ਜਿਹੜਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਮਾਂ ਸੀ ਅਸੀਂ ਨਾਲ ਇਹ ਕਿਹਾ ਸੀ ਚੇਤਾਵਨੀ ਕਿ ਸਰਕਾਰਾਂ ਨੂੰ ਚੇਤਾਵਨੀ ਹੈ ਕਿ ਸਾਡੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਮੰਗਾਂ ਤੁਰਤ ਲਾਗੂ ਕਰੇ ਸਰਕਾਰ ਅਗਰ ਲਾਗੂ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਤਾਂ ਰੋਜ਼ ਨਹੀਂ ਰੋਜ਼ ਸਾਨੂੰ ਫਿਰ ਜਿਹੀ ਜੀ ਸਿਹਤ ਵਿਗੜਦੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਡੱਲੇਵਾਲ ਸਾਹਿਬ ਦੀ ਤਾਂ ਅਗਲੇ ਐਕਸ਼ਨ ਲੈਣ ਲਈ ਸਾਨੂੰ ਮਜਬੂਰ ਨਾ ਕਰੇ ਸਰਕਾਰ ਪਰ ਅੱਜ ਤੱਕ ਉਹਦੀ ਆ ਨਹੀਂ ਰਹੀ ਕੋਈ ਗੱਲਬਾਤ ਅੱਜ ਇਹ ਵੀ ਨਹੀਂ ਗੱਲ ਕੋਈ ਰਹਿ ਰਹੀ ਭਈ ਕੋਈ ਸੁਪਤੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਤਾਂ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੀ ਵੀ ਸਾਰੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਸਾਡੇ ਕੋਲੇ ਰ ਆਈਆਂ ਨੋਟ ਕੀਤਾ ਇਹਤੇ ਵਿਚਾਰ ਬਣਿਆ ਸਾਡਾ ਕਿ 30 ਤਰੀਕ ਨੂੰ ਪੂਰਾ ਪੰਜਾਬ ਜਿਹੜਾ ਪੀਲ ਦੇ ਤੌਰ ਤੇ ਬੰਦ ਰੱਖਾਂਗੇ ਅਗਰ ਫੇਰ ਵੀ ਜੇ ਸਰਕਾਰ ਨੇ ਕੋਈ ਜੇ ਇਹ ਸਿਸਟਮ ਨੇ ਇਹ ਸਰਕਾਰ ਨੇ ਮੰਗਾਂ ਮੰਨੀਆਂ ਹੋਈਆਂ ਲਾਗੂ ਨਹੀਂ ਕੀਤੀਆਂ ਉਹ ਸਥਿਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਡੱਲੇ ਵੱਸਪ ਨੂੰ ਲਿਆਉਣ ਵਾਲੀ ਬੀਜੇਪੀ ਸਰਕਾਰ ਹੈ ਅਸੀਂ ਪੀਲ ਕਰਾਂਗੇ ਪੂਰੇ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਕਿ 30 ਤਰੀਕ ਨੂੰ ਆਪਦੇ ਕਾਰੋਬਾਰ ट्रांसपोर्ट खेती नाल संबंध साढे किसान मजदूर एक दिन मुकम्मल वास्ते चल रहे हैं कि वो सरदार दिग्विजय सिंह डल्लेवाल जी के स्वास्थ्य को लेकर चिंतित हैं उनकी भावना का हम सत्कार करते हैं सम्मान करते हैं लेकिन बड़ी ही विनम्रता के साथ हम हाथ जोड़ के उनसे एक सवाल एक चीज जानना चाह रहे हैं कि तमाम राजनीतिक पार्टियों की सरकारों ने चाहे किसी भी राजनीतिक पार्टी की सरकार रही हो तमाम सरकारों ने हमें हमारे साथ बहुत से वायदे किए लेकिन वो वायदे आज तक पूरे नहीं हुए हमारे साथ हमेशा वायदा खिलाफी करी गई तमाम राजनीतिक पार्टियों द्वारा देश के किसानों को ठगा जो तो स्थायी समिति बनी हुई है संसद की जो परमानेंट कमेटी ऑन एग्रीकल्चर बनी हुई है जिसके अध्यक्ष माननीय चरणजीत सिंह चन्नी जी हैं और उस कमेटी में तमाम पॉलिटिकल पार्टियों के एम हैं जो तो एग्रीकल्चर के ऊपर कमेटी है उसने भी यह कह दिया कल कि एमएसपी गारंटी कानून बनना चाहिए यानी सड़क पे भी एमएसपी गारंटी कानून की बात चल रही है संसद में भी एमएसपी गारंटी कानून की बात चल रही है लेकिन पता नहीं क्यों सरकार उस विषय में बात ही नहीं कर रहा पूरे संसद की भावना भी रख दी एम एस पी गारंटी कानून बनना चाहिए अब सवाल सिर्फ ये बचता है कि क्या हमारी केंद्र सरकार संसद की भावना को स्वीकार करेगी या उसको भी अस्वीकार करेगी तो हम माननीय सुप्रीम कोर्ट से यह निर्णय रखना सरदार जगजीत सिंह डल्लेवाल जी की और दोनों फोरमो की देश के किसानों के भविष्य के प्रति जिम्मेदारी बनती तो देश के किसानों की जिंदगियों को बचाने के लिए यह अनशन शुरू किया गया है और ये पूरी मजबूती से पूरी ईमानदारी और पूरी ताकत से यह इसी तरीके का जवाब देते बाकी सवाल हम बाद में देंगे हम हाथ जोड़ के एक प्रार्थना कर रहे हैं हमारे मुल्क में हर जाना तीस से अधिक किसान आत्महत्या कर रहे हैं हर घंटे एक से ज्यादा किसान आत्महत्या कर रहा है तो हर मिनट हर सेकंड हर घंटा किसानों के लिए भारी इसीलिए समय और ज्यादा समय व्यर्थ किए बिना अगर माननीय कोर्ट केंद्र सरकार को आदेश दे के संसद की भावनाओं का स्वीकार उनका सम्मान कीजिए उनको स्वीकार कीजिए किसानों की भावना को स्वीकार कीजिए सम्मान कीजिए तो शायद स्थिति रखेंगे उसके अलावा हमारे और साथी रखेंगे उसके बाद हम सवाल जवाब करेंगे आदरणीय बलदेव <coughs> पत्रकार हो सब तो पहला वाहसा ਸਰਦਾਰ ਜਗਜੀਤ ਸਿੰਘ ਡੱਲੇਵਾਲ ਦੀ ਜੋ ਸਰੀਰਕ ਹਾਲ ਮੈਂਟਮੈਂਟ ਤੇ ਵਿਗੜਦੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਉਹਨਾਂ ਦਾ ਹਾਲ ਚਾਲ ਪੁੱਛਣ ਵਾਸਤੇ ਇੱਥੇ ਧਾਰਮਿਕ ਸ਼ਖਸੀਅਤਾਂ